संगी संगवारी मन ला बसंत गुरु जी के राम राम। आज हम जीवन के एक रहस्य के बारे म गोठ बात करबो संगी। चाहे वो हमार नौजवान लइका हो, चाहे बुढ़वा ठुरवा होवन, सब बर बड़ काम के हे। चाहे वो हमार दाई माई होवय, महतारी होवय, घर के काम काजी होवय, भीतर के रंधैया होवय, के खेती खार के करैया होवय, के बनी भूती के जवैया होवय, के बड़का सरकारी कर्मचारी होवय, के बड़े कंपनी म कोई मैनेजर होवय, माने ये बात ह सबेच के लिए काम के हे गा। हाँ, बात हे छोटेच कन, पर बात बड़ भारी का हे। ये बीज हे ना, अब बीज ह कतका बड़का वृक्ष म समा रथे, है ना? हमका आँखी में दिखय नहीं, लेकिन जब वो बीज जागथे, जाम जाथे, तब दिखथे, अरे बाप रे, अतका बड़ बरगद रहिस हे, एमा अतका विशाल चीड़ के पौधा रहिस हे, अरे एमा चंदन रहिस हे, एमा बकुल रहिस हे, एमा बादाम रहिस हे, एमा रजनीगंधा रहिस हे। वो बीज के अंदर म वो सब पौधा रथे संगवारी। तो आज हम एक बीजहा के बात ला गोठियाथन। वो का हे कि संगी संगवारी हो, अपन जीवन म का आप कथव कि हम ध्यान के लिए तैयार हों, हम ध्यान के लिए तैयार हों। सब जगह ऋषि मुनि मन हमेशा देखिहा तो ध्यान में हे गा, अइसे कथे, आँखी के मुंदे रथे अइसे, अउ ध्यान में हे कथे। अब दादा, वो आँखी ले मुंदे मुंदे वो कोन से पिक्चर देखत हे, काकर तस्वीर देखत हे, काकर दुनिया में चले गए हे, काकर बात सोचत हे, मने मन वो कलकत्ता गए, बम्बई गए, दिल्ली गए, मने मन म कोकरो घर गए, मने मन म कोकरो लंग सुत बस गे, मने मन म कोकरो धन दौलत के ले आइस, मने मन म कोकरो मर्डर सडर भी कर दिस, मने मन म कोनो गाली गलौज भी लग, वो पूरा ओकर संसार म चलत हे। अब हम बाहिर ले कहत काहन गा, बड़ा ध्यानी हे गा, आँखी मुंदे हे, बड़ा अलकर हो गे गा। ऋषि मुनि, बड़े बड़े तपस्वी, कतका वेद शास्त्र भरे पड़े हे, महिमा गात हे ध्यान के। अच्छा, अब मैं नान कन रहंव गा, छोटेच कन, ते दिन मोर गुरुजी कहत हे कि ध्यान से लिखबे बाबू बसंत। तो मैं कहेंव, गुरुजी, हाथ लिखही, आँखी देखही, पर मैं ध्यान कइसे लिखंव ध्यान से? अरे भाई, मैं लिखत हंव दे, मोर हाथ लिखत हे, अउ तैं कहत ते मोर कान सुनत हे, अउ मोर आँखी देखत हे, अउ मोर दिमाग बतात हे कि सही लिखत हंव, पर मैं अब ध्यान से कइसे लिखंव गुरुजी, मोला बताओ। अब अलकरहा हो गे, कहे बर तो कहि पारिस गुरुजी, ये ध्यान से लिखबे कहिके। अब मैं ओकर पाछूच पर गएंव, ये ध्यान का होथे, मोला बताओ। अरे भाई, मैं लिखत हंव तो लिखत हंव, पढ़त हंव तो पढ़त हंव, घूमत हंव तो घूमत हंव, खेलत हंव तो खेलत हंव, है ना? तो मोला समझाइस, जइसे मैं पढ़ात रथंव, तो कोनो टाइम तोर घर चल देथे, भात खाए बर मन हो जाथे। अब मैं का पढ़ात हंव, तेकर तैं सुनबे नहीं करस। तोर कान हवय ए तीर, तोर आँखी भी देखत हे तख्ता ला, बोर्ड ला, अउ तैं चल दे अपन घर, का साग पके हे कहिके, तोर मगन हो गे वही मा, मैं का पढ़ा रहेंव पते नहीं चलिस। त तोला कथन, तोर ध्यान कहाँ हे? हाँ, तब कथस, पता नहीं गुरुजी, मैं कहाँ, मोर तो कान में कुछ सुनाबे नहीं करिस। तो तैं इहाँ रहते हुए भी नहीं सुने ना, ये देखते हुए भी नहीं देखे ना, ये जानते हुए भी नहीं जाने ना, ये सब क्रियाकलाप होते हुए नहीं जाने बाबू। हाँ, एही ल बोलथन ध्यान। अच्छा, त मैं फेर नहीं समझेंव, अलकरहा हो गे मोर बर कि आखिर मैं ये ध्यान का लगांव कइसे? अइसे पकड़ के होतिस त दबोच देतेंव, रव ही तीर, अइसे कहितेंव। त संगी संगवारी, आप सबके सब बड़ ध्यान करथा, पूजा पाठ करत समय ध्यान करथा, पढ़ाई लिखाई समय ध्यान से पढ़था, खाना खावत समय का ध्यान से खाता, सोवत समय का ध्यान से सोथा, जागथा तो क्या ध्यान से जागथा, कोकरो लंग गोठ बात करथा तो क्या ध्यान से ओला सुनत रथा, या कोनो तुंहर लंग गोठियाथे तो का ओकर गोठ बात ल ध्यान से सुनथा। मैं कतको घर काम म देखथंव, महाराज ह गोठियात रथे, बड़े भारी भारी बात गोठियात रथे, अउ उहाँ सुनइया कोनो नहीं सुने गा, महाराज दुखित हो जाथे। मैं अतका गला फाड़ फाड़ के चिल्लात हंव, कोनो सुनइया नहीं हे, खचाखच भरे मैदान हे, है ना। वही दिन के बात हे, एक महाराज कहत हे, मोला अपन बगल में बैठा लिस, देख बसंत, अतका खर्चा करके मोला बलाए हे, लाखों रुपया के मोला दान दक्षिणा दे हे, मोर गोठे सुने ल मोला बलाए हे, मोर वाणी सुने ल मोला बलाए हे, पर कोनो सुनत नहीं हे, न जजमान, न यजमान, न खजमान, न फजमान। पूरा भीड़ लगे हे मेला, सबके ध्यान अपन अपन संसार में हे, मोर कति कोई के ध्यान ही नहीं हे। अब महूँ ह का सुनावंव, त महूँ ह दुनियादारी के हिसाब से गोठियात हंव, स्पीकर में बोलत हंव, मजा नहीं आय गा, बड़ दुख लगथे। एको व्यक्ति कोनो ध्यान से मोर गोठ ला सुन ले ना, तो मोला एकोच पैसा मत दे दान दक्षिणा ददा, मोर जीवन तर जाए, मोर जीवन सुफल हो जाए, मैं सोचत हूँ। पर मैं 100 भागवत बाँच डरे, एको झन मोला आज तक नहीं मिलिस। 1000 सत्य कथा कहानी कहि डारे, कोनोच नहीं मिलिस। हाँ, अही दुख तो हमरो हे गुरुजी मन के महाराज, का करबे। कतको लइका बैठारथन, कतको ल सुनाथन, कतको ल सचेत करथन, कतको ल जगाथन, ध्यान से ही कोनो नहीं सुनय। कोई ध्यान के लिए तैयार ही नहीं है। हाँ, बस परीक्षा आगे तो पढ़ाई कर लिही जोरदार, एकदम भिड़ के पढ़ना है, पढ़ना है, ध्यान लगाए के मत लगाए जाए ध्यान भाड़ में, पर पढ़ना तो है। वैसने सब कारबार होत रथे गा। अब हमार साधु संत मन, ज्ञानी मन, मनीषी मन, गुरुजी मन हर बखत कहत रथे ध्यान से करे करा। घर में दाई ददा भी लइका ल बोलथे, "ए, ध्यान से कर रे, देख काम बिगड़े मत।" अब एक झन लइका ह जात रहिसे कांच के बड़का अइसे के का धरे धरे, अउ जात जात ओकर मन म कोनो कति कुछ बात आ गे, अब ओकर ध्यान म आने हो गे, वो हंसे लागिस अउ दुनों हाथ ला छोड़ दिस, खल खल ले हंस के गए, झरझर ले गिर गे, वो कांच के ह, सामान हजारों रुपया के फूट गे। अब ओकर दाई ददा जो गोइहा पिटान पिटिस ओला, के तैं सामान लात ला तोर ध्यान कहाँ चले गे? तो कहथे, "मैं जाना गा, कैसे हाथ ले मोर छूट गे, मैं लाते रहे, लाते रहे, अउ मोर मन में का बात आइस कि मैं खलखल ले हाँसे तो मोर दुनों हाथ छूट गे, गए गिर गे, गए सब नुकसान हो गे।" तो संगी संगवारी हो, ध्यान कहीं बाहर से नहीं आवे, ध्यान हमार भीतरी में होथे। का होथे, ये जीवन के छोटे छोटे काम में हम ओला सहजता से अउ ओकर पूरा मन लगा के काम करी, तो यह ध्यान बन जाथे, है ना? सागर ला पाए बर सागर के ध्यान करे ल नहीं पड़े, तो ओकर सागर बने ला पड़ही। समुद्र ला पाए बर समुद्र के ध्यान करे ल नहीं पड़े, तो ओला समुद्र बने ला पड़ही, है ना? अब भात खात हस गा, अब तोर भात साग दाल में तोर कहूँ मन हवय, मन का लगा दे हस, चित्त का लगा दे हस, अउ ओकर एक एक कौरा ला स्वाद ले लेके खात हस, तो धीरे धीरे वो ध्यान बन गे, खाना में तोर ध्यान हो गे। वैसने ते रेंगत हस गा, तो एक एक कदम उठाए के बेरा ते जागे हुए हवच, होश से भरे हुए हच, तोर कान नाक सब इंद्रिय वही तरफ हवय, तो वही तो ध्यान हो गे गा, है ना? पूजा करत हच, पूजा करत समय तोर चित्त, तोर चेतना, तोर मन, तोर दिल, तोर भक्ति, तोर आस्था, तोर प्रेम पूरा ओकर चरण में हवय, तो वही तो ध्यान बन गे गा। अब तय घंटी हलात हस, अउ अरे यार दुकान खोले टाइम हो गे, अब तोर मन गए भाग गे, तो तोर एक अंग गए भाग गे, तो तोर ध्यान भटक गे। मतलब हमार शरीर के कर्म इंद्रिय, वासना इंद्रिय, ज्ञान इंद्रिय, सूक्ष्म इंद्रिय, स्थूल इंद्रिय, सब के सब एकजुट हो गे, जिन काम में लग गे, वही ध्यान। अलग से चेष्टा के आवश्यकता नहीं, काहे चेष्टा करे तो ध्यान भंग होइच। चेष्टा करबे तो मन में दबाव आहे, दिमाग में दबाव आइच, एक बंधन में फंस गए, एक सीमा में फंस गए। तो जैसे पिंजरा में कोनो शेर के तय बांध देबे, तो दिन भर शेर चाहथे कि मैं पिंजरा टोर के बाहर निकल जाऊं। वैसने जब तक कोई बाउंड्री लाइन खींच देथस, तो मन हर वहां से व्याकुल होके भागे के कोशिश करथे, और वो भागते ही तोर ध्यान खत्म हो जाथे। लेकिन सब मिल के काम करथन, जुर मिल के गा। जैसे घर म धान लुवाई आए हे, तो परिवार जतका के सदस्य हन, सब जुर मिल के खेती खार के काम करथन, तो कैसे हो जाथे फटाफट। अउ 10 बनिहार के काम ला हमन घर के तीने आदमी कर देथन, चारे आदमी निपटा देथन, अउ कथन, "अरे गा, बनिहार बनिहारी होथे गा, किसान किसान होथे।" तो जैसे किसान किसान के भाव से काम करथे, तो संपूर्ण अपन चीज लगा देथे, कंप्लीट एफर्ट लगा देथे, अपन 100% अपन शक्ति लगा देथे, कोनो तरफ से ओकर छूटे नहीं देवय, बोझ के नहीं देवय। वैसने जग के जब हम कोई काम ला करथन, तब वो ध्यान हो जाथे। हम सुत के उठी, तो हम पूरा जगत का समझी, तो ध्यान हो। हम जब कोई काम करी, तो वो काम अपन 100% लगा दी, तो ध्यान हो। तो हमार ऋषि मुनि मन हमका सिखोइच के ध्यान करे ल सिखा। तो जब ध्यान, कइसे अभ्यास करा, चला, एक ठो मंत्र पकड़ ले, आँखी ला बंद कर ले और बार बार, बार बार बोल, रिपीट करबे, तो मंत्र ह तोर ध्यान बन जाए। ते धीरे धीरे ध्यानस्थ हो जाबे, ते एक लय म, एक जगह म ते चले जाबे। तो देखथस, मंत्र जब जब करबे, जब जब ध्यान, तो शरीर कैसे हल्का होके आसमान की तरफ पहुंच जाथे और तोर अंदर में कतका दिव्य क्षमता उत्पन्न हो जाथे। उसने आँख के ध्यान, ध्यान के ध्यान, मन के ध्यान, अवचेतन के ध्यान, स्वाद के ध्यान, आँख के ध्यान, स्पर्श के ध्यान, रूप के ध्यान, ज्ञान के ध्यान, आकार के ध्यान, निराकार के ध्यान, आकाश के ध्यान, चंद्रमा के ध्यान, जल के ध्यान, वायु के ध्यान, सुगंध के ध्यान, सब प्रकार के ध्यान होथे संगी संगवारी। जेन म तुमला सुलभ लगय, वो ध्यान के अभ्यास करा और धीरे धीरे अपन जीवन ला संवारा, सुंदर करा। अउ जीवन यदि ध्यानमय होगे, तो फिर भगवान आपके दिल म आगे, मंदिर म विराजमान होगे, प्राण प्रतिष्ठा होगे भगवान के। फिर आप ला भगवान ला खोजे बर कोनो कति जाय ल नइ पड़य गा, नरवा झोपरा कति जाय ल नइ पड़य, जंगल पहाड़ जाय ल नइ पड़य, मंदिर मस्जिद जाय ल नइ पड़य, गिरजाघर गुरुद्वारा जाय ल नइ पड़य। चल दे कर उहों, उहों भगवान रथे, पर तुंहरो भीतरी म जेन भगवान हे, ओला समझ लेवा संगी संगवारी हो। त आवा, हम ध्यान के लिए तैयार हो जाई, अपन जीवन ला ध्यानमय बना ली। त संगी संगवारी हो, ध्यान के लिए अलग से उपाय करे के जरूरत नहीं है, पर हमर आदत अतका बिगड़ गए हे कि हम एक चित्त नहीं हो सकन, एक ध्यान नहीं हो सकन, एक जगह हमर सब काम ह नहीं होवय। तो एकर लिए अभ्यास योग जरूरी है। तो छोटे छोटे काम में अभ्यास करा, जैसे भात रांधत हा, तो भाते ले ध्यान से रांध ले, सब्जी ले ध्यान से रांध ले, अउ खात हन तो ध्यान से खा लिही, है ना? सोवत हन खटिया म तो ध्यान पूर्वक सो जाई, जागत हन तो ध्यान से सो लिही, कपड़ा धोवत हन तो ध्यान से कपड़ा धो लिही, धान पान के खेती काम कर ध्यान से खेती काम ल कर लिही। तो जेन काम हे, ओमा थोड़ा अपन सब चीज लगा के कोशिश करी, आँखी का, चेतना ला, मन ला, दिल ला, कुछ भटके मत एती तेती। सामूहिक रूप से सब एक जगह करे के कोशिश करी, एक अभ्यास योग बन जाए, तो जीवन में बड़ सुखमय हो जाए, आनंदमय हो जाए। तो तैं एक कदम तैं आगे बढ़ाबे ना, तो भगवान दू कदम तोर कति आगे बढ़ा दे है और तोला अपन गला से पोटार ले है और तोर जीवन का धन कर दे है, संगी संगवारी हो। तो पढ़इया लइका से लेके सियान तक के, महतारी से लेके हर कोई बर बड़ काम के चीज है। तो आवा, अब हम ध्यान के लिए तैयार हो जाई। तब तक बसंत गुरु जी का इजाजत, नमस्कार, धन्यवाद।